माँ। हाँ बेटा। ले चल लूँ ड्यूटी पे। जा बेटा। हाँ, तू क्या करण लाग रही है? बेटा, एक आधा कर लूँ काम, बैठे बैठे सारा दिन पां जुड़ जा है। आए माँ, तेरी सुघर की तो देही हूँ है, अर तू फेर भी लागी रहे, कोडा होवे काम का, किते पड़ जाएगी, इसी कमजोरी की देही हो रही तेरी। बेटा, एक आधा काम करती रहूंगी तो ठीक रहूंगी, चलती फिरती। अरे, मैं तो बैठी बैठी खाट पे कती जुड़ जाएंगी या पां जवाब दे जाएंगे मेरे। कुछ ना, फेर उसते कह दे, वा कर देगी। भाई, कहूंगी उसने भी, मन्ने सोची थोड़ा बहुत ले उठ कर तू ए टड़का ले, इतना आवेगी। के करती हांडे है तू? कुछ ना, लत्ते सुखा के आई थी। यार माँ चाह बनाण लाग रही, चाह अपनी बना के दे दे तू। माँ, तू क्यों दुखी हो रही है, न्यू बता दे। तेरी बेटी रही अर मैं अपणे आप बना देती। तन्ने किमे चाहिए सा, मेरे ते क्यों ना बताया माँ, न्यू बता दे। अर सुणो जी, मैं तो माँ ने कही जाया करूँ, अक माँ, तेरी बेटी रही, अपणे आप कर देगी, पर माँ भी ना, मन्ने नहीं बतावा, आप काम करण लाग जावेगी। बताऊं, थोड़ा ना ध्यान रखा, माँ की इसी ते देही रहे सुघर की, ठीक है? अर बाबू मरे पाछे ना माँ कती कंडम सी होगी, ठीक है? तू सेवा पाणी ना करेगी तो और कौन करेगा, तू बता। ना जी, ठीक कहो जी, मैं आपकी सारी बात मानू सूं, न्यू बताओ, इब मन्ने बिना बताए काम करेगी तो मन्ने क्यूकर बेरा चालेगा माँ ने या चीज चाहिए? थोड़ा ना तू भी ध्यान रख्या कर, माँ ते पूछ ले, माँ के चीज खाओगी, के पीवेगी, नवाण धवाण की, लत्या की, प्रेस की, हर चीज की तन्ने पूछणी पड़ेगी। माँ तो सोचे के ले तू दुखी ना होवेगी, या तो सोचे के ले मैं अपने आप कर लूँ। ना, तेरा भी तो फर्ज है ना, तू पूछ ले काम, तन्ने के चाहिए। आप चिंता छोड़ दो, मैं सारा ध्यान रखूंगी। आप सूतर ढाला अपनी ड्यूटी करो, घर की चिंता मत रख्या करो, हैं? आपके समझदार बहू आ री सै, घर ने न्यू संभाल लेगी, आपने बेरा भी ना चाले। और आज के बाद इस बात का मैं पूरा ध्यान रखूंगी जो आप कहो, माँ ने इतना भी काम कोनी करण दूं मैं, ठीक सै? बताऊं? और टिफिन घाल लिया आपने? घाल लिया टिफिन तो। अच्छा। घर में है ना जिम्मेवार आदमी ने सारे ढाल की सोचनी पड़े है। ना, ठीक बात है। घर के हो रहा, के ना। ठीक है, ठीक है, सारा ध्यान रखना पड़े है। जी, घर की बेरा किसने सोचनी पड़या करे, जिसकी ना बहू नालायक हो। आपकी तो बहू इतनी बढ़िया सै, आप क्यों घर की सोचो? घर मैं संभालूंगी, आप बाहर का काम संभालो। चल ठीक है, फिर भी ध्यान रखिए माँ का, हैं? चलो ठीक सै, आप जाओ। हाँ, जाऊँ मैं। चलो टाइम पे जाओ ना तो वार हो जाएगी। पड़गी खटोले में, न्यू बता, सुवाऊं के तने? हाँ बेटी। मैं तो सोवे न्यू कह राखी है। हाय, हाय, मेरे आते तो हाय हाय करण लाग जे, किते बिजली ना पड़ रही तेरे पे, ठीक सै ना? अर मन्ने सोवे न्यू कह राखी सै, छोरा जब घरां हो ना, अर तो रसोई में मत बड़या कर, पाछे तन्ने रसोई में रखूंगी मैं, सारा काम तेरे पे लूंगी। बेटी, मैं दुखां की भरी पड़ी हूँ, तू मेरे पे क्यों इतने जुल्म ढाले है? डट जा दुखां की मारी ओड़, के दुख पड़ रहा है तेरे पे? सब पे दुख पड़ रहा है, तेरे पे न्यारा पड़ रहा सै के? उठ के काम कर ले। बेटी, मेरा बेटा घणा लायक सै, अर मैं अपनी बेटे की मारी चुप सूं, मैं तेरे तै कुछ नहीं कहती। तू मेरे पे इसे इसे जुल्म ढाले है, ये तू खुद तै शर्मा ले। न्यू बता, तू कर भी के सके, छोरे तै शर्माती के? कह के दिखा दिए, जिस दिन न्यू बता दी ना न्यू करे सै, उस दिन तै तेरे छोरे ने तलाक दे दूंगी। अर दुनिया के कहेगी बेरा सै, बुढ़ंगड़ी ने घर उजाड़ दिया। ठीक सै। एक तू, मैं भी नू शर्माती अपने घर बसाण की मारी बोलबाली हूँ बेटी। जब मन्ने अपनी बात सारी अपने बेटे तै बता दी ना, तो मैं घर तै चालती कर देगा। अच्छा, तू करवावेगी घर तै चालती, देख ले, चुप रहण में फायदा सै ना, बसाणा सै तो चुप रहण में फायदा है ना, आगे आगे काम कर लिया कर। अर ना, रोज तू अपने बेटे ने कह, दवाई ले आइए, दवाई ले आइए, कितना आवे खर्चा दवाई का? एक पेंशन ए तो मिलती होगी, उसमें तेरा खाणा भी, पीणा भी, अर ये ले तेरी दवाई भी, ये तेरी इतनी इतनी महंगी दवाइयाँ हैं, अर रोज खर्चा गिनवा दे सै दवाइयाँ का। आए और कौन ल्या के देवेगा? मेरा बेटा कमाण लाग रहा, क्यां का मारया कमावे है? ए, तू भी तो, तेरे भी तो माँ बाप होंगे बेटी, तू कुछ तो शर्मा ले। फिर मेरे माँ बाप सै, मेरे तो बहुत बढ़िया भाभी आ रही सै, अर अपनी सुण ले, ठीक सै ना, जो मैं कहूँ वो काम कर लिया कर, ना तो अच्छी बात नहीं होगी, मन्ने अपने आप आणा पड़ जाएगा, अर देही बढ़िया तुड़वा लेगी। अर इब रसोई में काम पड़या सै, पहला तो मन्ने दो घूंट चा बना के प्या दे, अर फिर रोटी सब्जी बना ले। वो तो मन्ने परवीन परवीन की दो रोटी चार रोटी सेकी थी, सफाई भी तो तारनी पड़े है ना, ताकि मैं काम करूं अपनी सासू माँ के आगे आगे। इब उठकर काम कर ले, लोटण का मेरा टाइम सै, तेरा ना। उठ ले, खड़ी हो, खड़ी हो ले। शर्मा ले कुछ तू, मैं अपना घर बसाण के मैं के कहूँ, खड़ी हो ले। मेरा बेटा घणा सूधा, घणा लायक सै। खड़ी हो ले ना, हाथ मरोड़ दूंगी। खड़ी हो, चल काम कर, रसोई में बड़ के चा बना ले मेरे ती दो घूंट। उठ ले, इस बेड पे पड़न के मेरे दन सैं, तेरे ना हैं। तगाजे तै उठ ले। उठती है ना, उठण नै भी जी ना करता। के टूटी पड़ी है। मेरी गेल्या आगे कर दी कत्ती। मेरा सुनू। किस्मत, किस्मत नै करम फोड़ दिए मेरे तै। इत ले आई है, मन्नै के करवा दिया इस किस्मत नै। बुढ़ंगड़ी, चा बना दी, के रोवेगी? तन्नै तो मैं रुआऊंगी, बड़ी ठीक है, मैं रुआऊंगी। ओए, ओए। ओए, मन्नै तो ये टाइम पे काम कर लिया कर, चा की कई हाथ लगी ना। अरे, मैं हाथ में पकड़े रही है। कितना जल्या, कितना आग लगी। ये बना ड्रामा रचा ले, मेरे चक्कर आ गए, मेरे शुगर होगी। सुटकी ड्रामा रचा दी सै मेरे आगे, लिकड़ जा। ताई, लाग रही है? लाग रही बेटी। ये क्या कर रही है? क्या हो गया? ए बेटी, कल तो हाथ जला दिया, मन्नै कड़ै बसण दे हवा। अच्छा। कित बसण दे बेटी मन्नै, कल तो मेरा हाथ जला दिया। बैठ जा ताई, बैठ जा, छोड़ दे झाड़ू नै। ए बेटी, कोन्या बसण देवै वा, रोला करेगी। के आए, बहुत भूंडा जलाया। बेटी, मेरी गेल्या। ईब कित जा रही है? ईब बेरा ना मन्नै कित हांडै सै। अच्छा है। ओए हे, कति काम करती है ना, रोवै है। फांसी दे रही है बेटी, कति फांसी। ओए होए। और मेरा हाथ जला दिया और मन्नै धक्के मार मार। पर इनकै क्यां ती ना बताई? बेटी, म्हारा घर उजड़ जागा, जब तक कोन्या बताई मन्नै। ना ए ताई, प्रवीण तै बता। माँ का दुख बेटी सहन हो, तन्नै बेरा। अम्बे, या बात तो सै, बाकी काम तो मैं भी करूँ है, मैं सारा कर करा के फिर भी मैं ठाली हांडूं, देख ले। बेटी, अपने उससे काम नहीं होता। अपना घर बसाण के मारी ना बताई बेटी मन्नै। आए, मेरे पर जुल्म ढाली है वा घणी घणी, our new कहै, काम करके पड़ेगा तेरै। कोई नहीं, झाड़ू धर दे, धर दे झाड़ू। अच्छा। हाँ। बता, कति ना मानती, नू के बहू, मैं तो बहू है, दुनिया की बहू आ रही है, यो के अलग है, ला दवाई दवा के ले आऊं? हैं? ट्यूब धरी है कोई घरां? ए बेटी, घरां धरी होगी कोई, वा ए ला लूंगी बेटी, मेरा बेटा ल्यावैगा सांझ नै दवाई मेरे खातर, मेरा बेटा बतेरा बढ़िया। हाँ, उसते कहिए, कह दे, कह दे, या के हाल बना दिया मेरा। सांझ नै ल्यावैगा बेटी, मेरा बेटा दवाई ल्यावैगा। वो तो बहुत चंडाली। बेटा तो मेरा मरया जीवै है माँ पे, फिर बहू कोन्या बेटी, बहू नै बेरा लाग गया ना, फांसी दे देगी छोरे कै भी। सै भी इसी, दिखती कोन्या कुछ करती भी, ठाली मैं तो देखूं जद भी देखूं। फांसी दे देगी मेरे बेटे कै, के करै बेटी, एक आधी बात उसनै उसकी भी सुणनी पड़ै घर बसाण के मारे। सही बात है। हाँ भाई, बहुत गलत बात है उसकी तो कति, इसी होया करै। बस इसी है बेटी। उसकी के माँ बाप, माँ कोन्या? कोई ना, उसके आगे भी आऊंगी। हाँ। क्या हो गया? कोई ना, चल अंदर जा, लोट ले अंदर। ए बेटी, मैं इसी बना दी, कल भी ना जाता, धंधा कटवा कटवा कर मत पागल बना दी। कुछ चाय पानी दे के जाऊं? उससे तो डर लागे। हाँ, उससे तो डर लागे कति भी। ए, बहुत चंडाली बहू। माँ। हाँ बेटा। ए माँ, मैं तन्नै तळै ढूंढण लाग रहा, तू आड़ै बेरा ना के करै है? बेटा, मैं ऊपर आ गई, माड़ा सा घाम बाल लाण की मारी, तळै पड़ी पड़ी भी कति बोर हो जाऊं भीतर भीतर। मैं सारे ढूंढ्या, मखा माँ बेरा ना कित गई, कित गई। हाँ। बेटा, बस न्यू ए आ गई थी, मखा ले माड़ी ऊपर बाल ला आऊं छात पे। यो क्या हो गया? ए बेटा, हाथ जल गया था। न्यू क्यूकर? ए बेटा, पाणी घालूं थी मैं अपणा नहाण का। हैं। और यो बस पड़ गया पाणी मेरे पे। आए माँ, तू भी कति ध्यान नहीं रखती, उस तै कह देती, वा घाल देती। बेटा, उस तै मन्नै न्यू ए ना कही, क्यूं दुखी करी, मैं ए घाल लूं। दुखी करने के माँ घरां ए थी वा। आगे ध्यान रखूंगी बेटा मैं। तन्नै बेरा इतनी इसी हरी बीमारी की दे ही रहन लाग रही। बेटा काम करके लोटी थी, मखा आराम करण दे दो घड़ी उसनै भी। इब फिर दवाई दुई भी ना फोन करया तन्नै, ले दवाई दुई ले आऊं के मैं? बेटा मखा कने आड़ै तै दुआ ल्यावैगा दवाई, हो जागा आराम। बड्डी लुगाई हूँ, न्यू होता रहा करै। कुछ ना है इसने, चल तने नु करो, तने दवाई दुई दवा ल्याऊंगा। अर इसका ना किमे लगा का ले ल्याऊंगे, के वा मालिश मुलिश करने की थोड़ी ही पट्टी पट्टी करवा दूंगा इसके। अरे कहूँ तो वा के नाटै थी, मन्ने पाणी ने घाल दे हुआ, फिर मन्ने ये तो मेरा इतना तगाजा ना डट्या बेटा, के कहूँ। माँ, इतना बुढ़ापे में इतना तगाजा अच्छा ना होता। बेटा, बड़ी लुगाई वो घणा चढ़ जाए तेरे। बड़ी लुगाई बेटा नु सोच्या करे, कर ले, ना डट्या जाता, कितनी ये बडेरी देही हो रही हो बेटा। माँ, मेरा बाबू जाए पाछे म्हारे धोरे तू है, और के है मेरे धोरे, नु बता। हाँ, ठीक है बेटा। तेरे के मौके में हो गया तो हम कित जाएंगे, बताइए। ना बेटा, आगे ध्यान रखूंगी मैं, और तू खूब मेरी सेवा करे है तू, और ध्यान है अक मेरी माँ इसी बुढ़ापे में नु दुखी हो रही है, और मारी मारी हो रही है वा भी। चल माँ, घणी दुखी ना हो, चल तू खड़ी हो, चल दवाई दवा के ल्याऊंगा तने। ठीक सै। चल उठ। अच्छा। ठीक सै बेटा, चल। चल। अरे, रुक गया रे। किधर थी भाभी? किधर है तू? कुछ नहीं, वो मेरी माँ की दवाई लेने जाऊँ हूँ। अच्छा, कुछ बात का बेरा? कुछ ना हुआ, मेरी माँ नहावे थी, नहाती हाण उसका हाथ जल गया। नहाती हाण जलया या जलाया? के मतलब है तेरा? कित है? कौन है? तेरी बन्नो, और कौन है? घरां ए है। घरां कदे सुन लिया मेरे और जूठले पाड़ देगी वा। के बात होगी सब इसी की, मतलब कौन की के बात है इसी तो अलग अलग के बतावे। कौन की बात नहीं सै परवीन, सुन ले बात, तेरी माँ का हाथ जलया कोन्या, तेरी बहू ने जलाया सै। भाभी किसी बात करे है, मेरी माँ के झूठ बोलेगी? देख मन्ने कुछ बुरा ना चाहना, मन्ने ना थारे घर का खाणा ना मन्ने थारे घर दे के आणा, लेकिन जो हम देखां ना बात, तू तो चल जा ड्यूटी पे सवेरे, और सांझ ने हमने बेरा सांझ ते तेरे बहू माँ गेला के होवे, वा तो बेचारी बताती कोन्या, दुखां की मारी है। वा तो न्यू सोच्या करे मेरे बेटे का आज घर बस जाओ, काल बस, 24 घंटे मारण पर लगी रहे, उसके हाडां पे देखिए, पाछे कमर पे देखिए। मन्ने तो इबान ते पूछी थी, मका माँ के होया? बोले बेटा नहाती हाण ताता पाणी लग गया, बोले ज्यां ते जल गया। तन्ने मेरे पे विश्वास ना हो ना, तू आप देख लिए, चोरी चुपके में देख लिए। चल ठीक है, मैं आज आके न यो ही काम करूंगा। चल। हाँ, तू देख लिए, तू इब कुछ भी ला ले, कुछ भी ना कर ले, देखिए जरूर, पर अपनी आँखें से विश्वास करूंगा। हाँ, आँखें, मेरे पे विश्वास मत करिए, किसी पे विश्वास नहीं करना चाहिए, अपना घर पाड़ने मत। पर तू देखिए तेरी माँ गेला के होगा। अरे झूठ बोल रहा है भाभी, ठीक है, जरूर करूंगा ये तो है। हाँ, और ये ताई तेरी झूठ बोल रहा है, मैं काल गई थी, उन्होंने देखी थी मैंने। अच्छा, जै या बात है, अर तो मेरे तक बेरा नहीं पाटा करता मन्ने, अर जब पड़ोसी बतावे हैं के बेरा मन्ने वो घर पड़वाने के मारे कर रहे हो, पर पहले अपनी आँख्यां देखूंगा, दवाई पाछे ल्याऊंगा, पहले लुक के देखूं, अर के बात सै, या बात है कि ना है। ठीक, कदे पड़ोसी घर में आग लाने के मारे कर रहे हो, फिर कहने जोगा हो जाऊंगा, अब भाभी ने कहा तू गलत हो। इतनी हाण में के कर आई? न्यू बता, 1 घंटा हो गया इसमें पड़ी ने, मन्ने भी जाणा था। के हो गया बेटी? बटना मसल आई इतनी हाण में। तू मेरा क्यों पाछा लाग रही है? अच्छा, मैं तेरे पाछा लाग रही हूँ, तेरे लखण पाछा लवा रहे हैं। तू बूढ़ी लुगाई। घणी मत बोले, बूढ़ी लुगाई। आए तू किमे तो शर्मा ले, तू और 70 साल की लुगाई के पाछा लाग रही। अच्छा, 70 साल की लुगाई के पाछे लाग रही हूँ मैं तो। इसा बेचारा से मुंह बना लेगी बेटी, मन्ने तू कती टेक लेण दे, बस लेण दे, मैं बहुत दुखां की भरी ओड़ हूँ बेटी, बस घणी। सारे दिन यो है काम, दुखां की भरी, दुखां की भरी। हाय, सारे दुख तेरे में पड़ रहे सैं के? न्यू बता दे। मेरा में बेटी पड़ रहे राय खए, तू गेर ली मेरे में। तन्ने मैं इतनी तंग कर दी। घणी मत बोल, आकर सौ में कह रखी है ना, ना, के कुड़िया, के कुड़िया। ये बेटे का घर बसाण की मारी ना बोलती मैं। मैं अपने बेटे का घर बसाण की मारी ना बोलती बेटी मैं। बैठ, बैठ, बैठ। आई। बैठ, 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 बैठ। आई। बैठ जा। आई, आई, मर गई। मन्ने विश्वास नहीं। माँ, तू बैठ जा। माँ, बेटा, तू बैठ, तू बैठ, बैठ, माँ, बैठ। ये बेटा, बस लेण दे यो। ये बेटा। माँ, मैं विश्वास नहीं, वो मान्या करता, मगर ले कोई बात नहीं। पड़ोसी आ गए, अभी मैंने विश्वास नहीं माना, मैं अपने आप देखूंगा। बेटा, अपना घर बस जाएगा, मैं लूंगी ना इसकी। ये बेटा। बेटा, आराम दे। हैं? तो मेरी माँ इतनी तो करोगी, तू हाथ सार के चढ़ाओगी। माफ कर दो। बेटा, हैं? बेटा, ना। गलती ना कर रखी तने, गुनाह कर रखी है। अरे गुनाह का माफी ना होया करती। अच्छा करूँ तो जाएगा। मन्ने ना चाहिए ऐसा करे, मन्ने चाहिए नहीं ऐसा करे। मैं अपने आप को उठा लूँ, अपनी माँ की, अपने आप को आप बोलूँगा मैं। माँ क्या? ठीक है। माँ क्या? हाँ, तो आराम कर तुम। मैं देख लिया, रोज का तमाशे देख लिए ना। मैं तो विश्वास भी ना करूँ था, मारना तन्ने बताई। बेटा, मन्ने ना बताई, अपना घर बसा रह जाएगा, घर बसा रह जाएगा, काढ़ी ना। इसी जरूरत ना माँ हमने। ये बड़ा ठीक है। कमाई बेटा, काढ़ी, काढ़ी। घणी माँ हो रही, मेरी माँ दूर हो गई है। हैं? कित जाएगी आप चीज तने पहले नहीं सोची, पहले नहीं सोची, पहले नहीं सोची तने। माफ कर दो, मैं कित जाऊंगी, मैं कित जाऊंगी? मेरे लेखे कित जा, कित ना, ई घर में जगह ना है। हाँ जी, ना। मन्ने इसे बंदों की जरूरत ना है, ठीक है? अड़ाड़े लांडा ला दे मेरे लेखे, जा तू फुटपाथ पर सो जा, अपने घर आ जा, माँ जाड़े जा, चले। माँ, घणी चिंता करने की जरूरत ना है, ठीक से? इसी बहू का तो होया ना होया कि के वो हो गया, सारा काम तो तू करे थी, नाम नाम की बहू है तो। बेटा, मन्ने तो उसके दाबे भी बतेरे दाबे, अक अपना घर बस्या रह जाएगा बेटा, घर बस्या रह जाएगा। तन्ने दो टूक पो के दे देती बेटा, तू ड्यूटी पर जावे था, फिर के करे जब ना टिकी वा, के करे फिर? एक बात बता, हाँ। जिसके बालक ना ब्याहे जाते ना, वे भी दो रोटी खावा टाइम पे, ठीक से? नु मालूम ब्याह ना गया था, ठीक है, मन्ने जरूरत ना इसी, मैं तेरी संग ना, तू अपना आराम करे, अगर तेरे समझ नहीं गए तड़के भी मैं रोटी पकाऊंगा तेरी, ठीक है? तन्ने टाइम पर लत्ते तो धोए धाए मिल लेंगे, ठीक है? क्या ही टेंशन करने की जरूरत नहीं है, ठीक है? ना माँ तन्ने बताई हो तो मेरी भाभी ने बता दी उन्हें, जा तो मन्ने बेरा पाट गया कि अब की कहानी हो रही है घर में। बेटा, वो भाभी तो पहले ही बता दियो, मैं रो के रही, म्हारा घर बस लेण दे, बस लेण दे, वा तो कहवे थी, कहूंगी अपने देवर ना, या तेरे पे इतने जुल्म ढावे है। तन्ने तो वहां कदी सर के ऊपर पानी डालिया जब बताई है। कोई ना बेटा, जान दे उसने। अरे तू ये करेगा, हम माँ बेटा रह लेंगे, देखेंगे कितने दिन बैठी रहेगी वहाँ। पर मैं लेऊंगा कौन है भाई? राम राम जी, हाथ जोड़कर सारे भाण भाइयां ने, हमने जो नाटक बनाया है वो इस विषय पे बनाया है कि आजकल है ना, बहू सासू पे बहुत जुल्म करण लाग गई। करण ने तो ले सासू भी करे है, पर इस टॉपिक पे हमने बहू दिखाई गई है। ठीक है, उन्हें सासू पे इतना जुल्म कर दिया, उसका हाथ भी जला दिया, इतना जुल्म भी नहीं होया करता। अरे एक आदमी सोचे कि भाई बहू घर ते काढ़ दी, इसी बहू की कोई माफी नहीं होती जो अपनी सासू के लिए इतने हाथ ला देवे। इसी ने तो माफ करोगे ना तो बार बार 2 दिन की माफी होया करे, पाछा अपनी पे आ जाया करे। तो इसी चीजा की माफी बहुती देनी नहीं चाहिए। गलतियां की माफी होया करे, गुनाह की माफी नहीं होती। जब न्यू बताओ सासू ने इतने दुख देख लिए थे तो अब बेटी बन के क्यों नहीं रही? सासू ने तो फिर भी अपना फर्ज निभाया, अपने बेटे का घर बसाण ती सारे दुख ओटे, अपनी बहू की इतनी ओटी कि मेरे बेटे का घर बस जा। उन्हें तो अपनी जिम्मेवारी करी पूरी, पर बहू इतनी बेशरम थी, उन्हें तो कितने भी नहीं समझी। तो इसी नालायक बहू मैं तो न्यू कहूँ किसे का भी नहीं होनी चाहिए। और जे होवे ना, और तो उसकी कोई माफी भी नहीं होनी चाहिए। वो कहते हैं ना कि घर की बात ना घर में पता नहीं चलती, बाहर पता चल जाया करे। तो कहने का मतलब घर में क्या हो रहा था, उसके बेटे ने तो बेरा नहीं लागी, लेकिन बाहर के उनका बेरा थी ना, बता दी कि हाँ भी या बात न्यू हो रही है। तो कहने का मतलब है अंदर की बात बाहर आण में देर नहीं लागे। म्हारा नाटक पसंद आवे तो लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लाग्या। राम राम जी। और जी शेयर का जोटा जरूर मारियो।